श्री गुरुवे नमः. श्री चैतन्यमनोभीष्टं स्थापितमेन भूतले स्वयं रूपं कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतपदकमलं श्रीरूपं साग्रजातं सगणललिताव्यक्तं तं सजीवं साद्वैतं सागौतं परिजनसहितं कृष्ण चैतन्यरूपं. धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे संवेतायुगशव मामकः पाण्डवस्व किमे कुर्वत सञ्जय. कार्पण्यदोषोपतस्वभाव पृच्छामि त्वां धर्मसम्मूढचेता. यच्छानिश्चितं ब्रूहि तन्मे शिष्यस्तेऽहं साधिमां त्वां प्रपन्नम्. न त्वेवाहं जातु नासं न त्वेनेने जनाधिपः न चैव न भविष्यामः सर्वो वयमतः परम्. ऊर्ध्वमूलमधः शाखमस्त्वं